रात पड़ गई, पैदल पैणिया थक गया। दिन है इनको भाषण दीना, मोय दीना, हुण्या आप सब लोगों। ये हमें जो एक सामान्य चर्चा करियो आपणी। हैंगो पहला तो शेरगढ़ जो वीर सपूतों री धरा है, वो नमन है। अबे हम जे बैठा हो, ओ केलनसर राजस्व गांव है जो जवाहर नगर पंचायत में है और पहला केतु में तो। तो ओ जो नौ है जो केलन, हूँ भाटी इतिहास में तो 15 साल में काम करूँ। अन आ ओरण मुहिम है ना साहब, आई कई केतन के भाटी शब्द जरूरी, क्योंकि जैसलमेर जो है, हमें देखो साहब, ओरण मुहिम मैं लोग चलाऊं, 5 साल वो हूँ सुमेरिंग हाथे काम करूँ। कई लोग कहे सा के मने पर्यावरण बचावणो, कई लोग कहे मने वन्यजीव बचावणा, कई लोग कहे मने गाय बचावणी, अलग-अलग सबोरी है। लेकिन साहब मूल चीज ये है कि साहब देखो मने जैसलमेर बचावणो, जनो जैसलमेर बची जने सब चीजों बच जाए अपने आप। और जैसलमेर केरो, सबोरो है सा, देखो कोई विशेष यो नी को कि मोरो है, लेकिन सबोरो है, लेकिन वो में जो नेतृत्व दियो सा, वो भाटी वंश दियो। अन वो में केलन जी रो जो नाम आयो नी, भाटी वंश रा जो मुख्य जो सारथी रहे, जो साम्राज्य जो बढ़ावण में जो सारथी रहे ना, वो में केलन जी रो बहुत बड़ो रोल रहे। राजा भाटी जी ले लो, राजा भाटी जी रे बाद में अपने विजयराज ले लो, विजयराज लांझा हुआ, विजयराज चुंडाला हुआ, रावल देरावर हुआ, रावल भोज हुआ, रावल जैसलदेव हुआ, रावल सालीवान हुआ, अपन दूदू जी हुआ, तिलोक सिंह जी हुआ, मूलराज जी हुआ, रतन सिंह जी हुआ, लूणकरण जी हुआ, मालदेव जी हुआ, अमर सिंह जी हुआ, एड़ा कई वीर सपूत हुआ। ये तो राजाओं री श्रेणी में आया। ईरे बाद में जो झुंजार हुआ, जो आलो जी हुआ, डूंगरपीर जी हुआ, विकासी जी हुआ, हियायक जी हुआ, तेजमाल जी हुआ, एड़ा कई वीर सपूत हुआ। लेकिन जो केलन जी रो जो स्थान हुआ, आपने बात करो जो जैसलमेर, केलन जी भाटी साम्राज्य जो भाटियों री रियासत थी, वो जैसलमेर तक सीमित थी। वो पुगल ने कायम करियो। पहला वो पुगल माथे भाटियों रो राज थो, लेकिन वो राज हटियो। पछे केलन जी वो स्थापित हुआ और जैसलमेर रे बाद में पुगल एक इतनी बड़ी रियासत बनाई जो मुल्तान तक थी। साहब अपना ही बडेरा था। जको बीकानेर जो आज जो स्टेट है सा बीकानेर, वो अपने दीनोड़ी जो केलन जी रो वंश थो, जो पुगल माथ राज करतो, बीका जी पहला कई प्रयास कीना कि भाई हूँ ये एरिया में स्थापित हो जाऊं, लेकिन स्थापित नहीं हुआ। माँ करणी वो मार्गदर्शन दीनो के पुगल रा जो उस टाइम जो राजा था, वो बेटी शादी करने बाद में ही थे आगे बढ़ सको, बाकी भाटी तो आगे नहीं बढ़न दी। अन बीका जी री शादी हुई पुगल में, अन उरे बाद में बीकानेर खड़ो हुओ, अन खड़ो होण में भी अपने भाइयों रे भुजाओं माथे खड़ो हुओ। केलन भाटियों रे भुजाओं माथे बीकानेर खड़ो हुओ, जैसा भाटियों रे भुजाओं माथे जोधपुर खड़ो हुओ। जके टाइम जोधपुर किले री नींव पड़ी, वो टाइम जैसा जी खुद वो पत्थर रे हाथ लगायो, जको मेहरानगढ़ जो खड़ो है, वो मेहरानगढ़ री जो नींव पड़ी, तो वो में एक जैसा जी खुद था जो वो जो नींव रो पत्थर राख्यो, वो में हाथ दीनो। तो साहब अपना पूर्वज जको जैसलमेर बसायो, जैसलमेर बसावण ने बाद में बीकानेर, जोधपुर, मेवाड़ में 65 गांव है साहब, भाटियों रा मेवाड़ में 65 गांव है, एमपी में 300 गांव है, 300 गांव में एमपी में भाटी रे, गुजरात में 50 गांव है, हर जगह ओ मैं काम कीनो भाटी इतिहास, लेकिन अपनो मूल केथे सा जैसलमेर है, अपनी कुलदेवियों केथे अपने जैसलमेर है, अपने कुल रा जो झुंजार है, अपने कुल रे जो सतियों केथे वो जैसलमेर है। तो जो भाटी वंश रा जो भाई पूरे भारत में फैल्योड़ा है, वो हो विशेषकर अनुरोध है कि साहब आज जैसलमेर विपदा में, मोर जो चुन्योड़ा प्रतिनिधि वो मोरे जो कोई बीजा कोनी, लेकिन कंपनियों और माथे फिरोड़े, पार्टियों और कोई सुन नहीं रही, क्योंकि जयपुर दिल्ली हम निर्णय वे कि इतनी इतनी जमीन फलानी फलानी कंपनी ने देनी है तो वो बोल नहीं पा रहे। तो अपना बोलना पड़िए। अपना भाई मारवाड़ में बहुत सारी संख्या में जनप्रतिनिधि भी खूब है, या जनप्रतिनिधि रा सहयोगी है। मारवाड़ ले लो, बीकानेर ले लो, जालोर, सिरोही, पाली, हर जगह है, उदयपुर है, मेवाड़ है, वो लोग अपनी जन्मभूमि, अपने माईतों री भूमि री बात राखे और आगे कि साहब जैसलमेर री स्थिति खराब हो जाए, क्योंकि जो सोलर छोटा प्लांट जो खेत भी लाग रहा है तो कोई समस्या नहीं, 100 बीघा में लागे, 50 बीघा में लागे जो को, लेकिन जो 3-3 हजार बीघों में जो सोलर प्लांट लाग रहा है, हमें 5-5 हजार बीघा में लगा रहा है, 10-10 हजार बीघा में लगा रहा है, वो आपरे नजदीकी नजदीकी क्षेत्र रो तापमान इतो बढ़ा दे कि अपन वो रह नहीं सको। भले ही अपनी वो जमीन नहीं ले, लेकिन अपन खाली कर ओथो आवणो पड़िए, क्योंकि ओथरो तापमान इतो बढ़ जाए। और भले ही वो पंखा लगावे तो इतनी समस्या नहीं है, लेकिन सोलर हो इतो ज्यादा तापमान बढ़ रह्यो कि एक तो पेड़ काटे, और पेड़ काटने बाद में सोलर लगावे तो वो बहुत ज्यादा गर्मी पैदा करे। तो जो जकेरी जड़ जैसलमेर में है, जकेरा झुंजार जैसलमेर में है, जकेरा सतियों जैसलमेर में है, और जके री कुलदेवी जैसलमेर में वो हर व्यक्ति रो धर्म बणे, भले ही वो भाटी वंश में या भाटी वंश में निकल्योड़ी बहुत सारी शाखाओं से, भाटी में सरदार निकल्या, भाटी में मुसलमान निकल्या, भाटी में राईका निकल्या, भाटी में सुथार निकल्या, भाटी में बाणिया निकल्या, कई निकल्या। वो हर व्यक्ति रो फर्ज बणे कि जैसलमेर वास्ते वो कहीं न कहीं सहयोग वे, वो जेड़ो सहयोग वे सा, वो आपरे जेत रा जेत भी हो रे, वो जो आपरे जनप्रतिनिधि है, वो तो एमएलए है, वो तो एमपी है, वो बात करे, साहब के जैसलमेर मोरे मायतों री जगह है, वो ने आज बचावणो जरूरी है। वो एक सीमा हूं ज्यादा सोलर प्लांट कोई काम रा नहीं। सा देखो, देश बहुत बड़ो है, सोलर लगावण ने घणी जगह है। जैसलमेर ने रुलावणो क्यों, तो ये तेवड़ियो सरकार ने यो कंपनियों ने क्यों तेवड़ो, वो ने हमजावणो पड़ी। क्योंकि वर्तमान में जैसलमेर में 10 लाख बीघा माथे सोलर प्लांट लग चुका है, अन 5 लाख बीघा माथे सोलर प्लांट री तैयारी चले, और गुप्त रूप हूं 20-25 लाख माथे तैयारी चलती हुई, जिको अपन ने ध्यान नहीं है, तो आवण वाली टाइम में जैसलमेर रह जेड़ी जगह नहीं रहे। इन वास्ते अपो सबों ने मिलन प्रयास करनो है। जो भी मोरा भाई हजारों साल पहला जो जोधपुर आ गया, बीकानेर चला गया, जयपुर चला गया, जेत भी चला गया, वो आपरी जगह कायम करी, वो मायत सपूत हता, जको वो आपरो स्थान कायम कीनो, आपरो नौ कीनो, आपरो नौ राख्या, आपरा गौ राख्या, वो इज निवेदन है, थोरे जो भी जनप्रतिनिधि लागे, वो बात करो कि साहब जैसलमेर ने बचावणो, कीकर बचावणो, मुख्यमंत्री हूं थे भी बात करो, क्योंकि साहब देखो जैसलमेर उजड़ी है जाए के रिश्तेदारियों मारवाड़ री, बीकानेर री, लगभग पश्चिमी राजस्थान री रिश्तेदारियां जैसलमेर में हर जगह है। आज इतनी जगह ही नहीं बची कि थे लोग मोने राख सको। पहला तो जो भी भाई आया, जगह घणी थी, गिनात भाइयों अपन जगह दे दीनी, अपन गौं रा गौं दीना, हमें के थी जगह कोनी। साहब, अपे भाई भाई लड़ीजे, वो अपन कुण जगह दे? तो अपन जगह अपने घिरी जे। तो जो मोरा जो भाई जैसलमेर हूं बारे आज राज में कहीं और चले तो उन्हें निवेदन होई जे कि वो आपरे जनप्रतिनिधियों रे आगे निवेदन करे, जके तरीके हूं वो निवेदन वे कि भाई आप मोरे जैसलमेर वास्ते जो सहयोग कर सको करो, कोई बड़ो काम नहीं है। जैसलमेर जो उरण बचाओ यात्रा है, 21 तारीख ने रवाने हुई तनोट हूं। पिछले 5 साल हूं जैसलमेर में भरपूर तरह आंदोलन चले, केंद्र ने ध्यान है, राज्य ने भी ध्यान है, असो नी बात नहीं है। अन ओ आंदोलन जो यात्रा चल रही आगे आगे बड़ी तेज हुई, तो ये ना आपे ठा पड़ जाए, लेकिन थोरो जो ये में जो सहयोग हो सके वो पूरो सहयोग करनो है। जैसलमेर पूरे तरीके हूं लड़ी है साहब, जैसलमेर कदे हारियो नहीं, अन जैसलमेर रो आदमी कदे नहीं हारियो, भले वो के थी रह्यो साहब, जैसलमेर रो आदमी के थी गयो नहीं तो कदे हारियो नहीं, वो जीतन ही पाछो आयो। मेजर शैतान सिंह भाटी परमवीर चक्र लायो साहब, वो अपने वंश रो ही तो। धोकल सिंह जी जो लारे जो गौ अपने शेखाले गौ रा था, वो अपना भाई था, वो महावीर चक्र लाया। एड़ा अनगिनत नाम है। उदय सिंह जी री आगे एक चौराहे माथे मूर्ति लागोड़ी, वो ने वीर चक्र मिल्योड़ो। तो साहब लड़ाई में के थी कमजोर नहीं है, लेकिन आ लड़ाई अपने सबरे सहयोग हो, अपने सबरे भागीदारी हो तो जीत होए, नहीं तो मैं मोर लड़ी हूँ, लड़ना नहीं डरो साहब। हार जीत रो कोई होच नहीं है। कई लोगों रवाने हुआ जनो कहा कि थे केरे भरोसे जाओ, मोरा कई प्रतिनिधि है, कई भाई है, वो ने लागो, यो ने बियाड़ो के थे केरे भरोसे जाओ। जैसलमेर कदी केरे भरोसे रहे कोनी साहब, जैसलमेर केरे भरोसे नहीं है। जैसलमेर डोकरी रे भरोसे है, डोकरी जैसलमेर बेली है साहब। जैसलमेर आपरे पगों माथे 1000 साल हुआ साहब, ये पूरे एरिया में सबो पुरानी रियासत है तो जैसलमेर है, 1000 साल हो गया। ये बीजे रियासत तो सब बाद में बनी है। अन वो रे बिणन में भी जैसलमेर रे भाटियों रो पूरो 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 सहयोग है। वो किताबों उठा देख ले, शेरशाह सूरी एत आयो, गिरिसमेल रो युद्ध है, उवे में 1000 आदमियों रा नौ लिखियोड़ा साहब के फलाणो आदमी, फलाणा रे बेटो, फलाणी शाखा रो भाटी, फलाणे गौं रो कोम आयो। ये 100 आदमी साहब लिखित में है। जको गिरिसमेल री वार्ता लिखी है, आज 50 साल पुरानी किताब है, उवे में स्पष्ट सबरो नौ लिखियोड़ा है। तो साहब, जे जरूरत पड़ी है, जैसलमेर लड़्यो है, उत्तर भड़कीवाड़ भाटी मने कोई यो को कया, आज को कया, कोई काले को कया, कोई मंगणियारो को रचन, माथा बढ़ाया बॉर्डर माथे हिंदुस्तान वास्ते जना उत्तर भड़कीवाड़ भाटी कही जब जयपुर दिल्ली हो लड़न नी पूरी ताकत राखो, केवा डरो नहीं, क्योंकि मोरी मातृभूमि हारू लड़ो। साहब, भारत माता ही मन उत्ती प्यारी है जित्ती मन जैसलमेर धरा प्यारी। लड़ियो, जो हार जीत होई, उरी एक रत्ती चिंता नहीं है। साहब, जो जैसलमेर वास्ते उरण आंदोलन पिछले 5 सालों चलावे नी, हजारों किलोमीटर पाला चले आए, की सफलता मिली? कांग्रेस राज में 30,000 बीघा उरण दर्ज हुई, कोई बड़ी सफलता नहीं थी, पण थक्या कोनी, नी थको, थकण वाला होई कोनी सा। एड़ो रक्त कोनी जैसलमेर रो के थके। साहब, जैसलमेर आप कदी को थक्यो नी। गजनी हो मोरा माईत बहिर हुआ जो गजनी छोड़ी, गजनी पछे लाहौर छोड़्यो, लाहौर पछे भटनेर छोड़्यो, भटनेर पछे केहरगढ़ छोड़्यो, तनोट छोड़्यो, लोद्रवा छोड़्यो, जैसलमेर, जैसलमेर स्थापित करियो, थक्या हो तो गायब हो जावता, भाटी नोई को रहता। पूंगल बसायो, पूंगल ने बाद में म्होरा भाई मारवाड़ में आज भी सीनो ताण कह सके साहब, बड़ा बड़ा ओहदा, बड़ा बड़ा ठिकाणा राज में मिलिया। आज भी म्होरा भाई सेना में देखो तो बड़े बड़े पदों माथे, राजनीति में देखो तो बड़े पदों माथे, व्यापार में देखो तो बड़ा पदों माथे। तो थकण आळो म्होरो खून ही कोनी, थकण आळी म्होरी मिट्टी कोनी। लेकिन अपे सब सहयोग हो, मिल लड़ी तो आ जायज लड़ाई। कई मांग रिया हो, मात्र ओरण मांगो साहब। जैसलमेर में 2 करोड़ 30 लाख बीघा जमीन है, जेके में 1 करोड़ 12 लाख बीघा खाली जमीन, बंजर, डूंगराई, मगरा, ये में दर्ज है। वो में मात्र 20 लाख बीघा ही ओरण है। केरी है? देवी री ओरण है, केरी है? झुंझार री ओरण है, केरी है? सतियों री ओरण है। नी छोड़ो मैं, कंपनी होचन के मैं वो बड़ जाए, जीवते तक नी बड़ सके। आज तक ओरण में कंपनी नी बड़न दीनी, ठीक है। पड़त में वो बड़ी है, कई कोनी, चलो पड़त म्होरी छूट गई, म्होरी माईतों री जती भोळा हता, हमज्या कोनी, लिखाईजी कोनी। हमें जैसलमेर में पोकरण जको हिस्सो है, वो मारवाड़ में ज्यादा रह्यो, लेकिन जिलो जैसलमेर लागे। पोकरण में देख लो सा, एक बीघो पड़त कोनी, क्योंकि होशियार था लोग, मारवाड़ रे संपर्क में था, सब खातेदारी लिखा दी थी। साहब, म्होरा लोग सीधा था, सरल था, जो कि जैसलमेर रियासत में रह गया, वो देखो कि आ म्होरी जमीन कुण ले जावे, वो री जकी खड़वा जमीन वो नी लिखा सके, हमें वो पड़त है। ठीक है, वो एक अलग बात है, लेकिन ओरण म्होरी मात्र 20 लाख बीघा जमीन है, म्होरे मंदिरों री, सतियों री, झुंझारों री जमीन है, नी छोड़ो। जकी म्होरी गोचर जमीन है, विशेषकर सोडान क्षेत्र में, जके हर गांव में 50, 100, 200, 300 गायों है, जो रामगढ़ क्षेत्र है, उठे हर गांव में 100, 200, 300 गायों, ऊँटों, भेड़, बकरी है, सब म्होरो गौचरो, वो कई भी हालत में नी छोड़ो। हो रे हाँ नी लेण दो, अन लेण ही नी दो। आते जैसलमेर जीवतो है तो लेण दे कोनी, पछे भले कोई ले तो वो बात अलग है। तो निवेदन इतो ही है कि जायज जमीन मांग रहे हो आप सब लोग, ए तरह थोरे जनप्रतिनिधि हो, पूरी तरीके हो बात उठाओ साहब के म्होरा जो पूर्वज जीवत रहता, म्होरा भाई रवाने हुआ है, पाछा तो बड़े कोनी, जीत ले बड़ी, पाछा को बड़े नी, थकण आळा नी है, हारण आळा नी है। आ तो पहली लड़ाई है, और लड़ियो, कोई फर्क नी पड़े साहब। जैसलमेर हजारों बार लड़ियो भारत वास्ते, कई हमला हुआ, नी थक्या, नी थको, लेकिन थे सहयोग करया, थोरे जनप्रतिनिधियों ने बात करया कि भाई आ म्होरी जमीन है, जायज मांग है, जायज मांग हारू बात कर रहा हूँ। विकास करना हो तो और भी कई तरीका है साहब, ये मत सोचना चाहिए सरकार ने कि भाई हमें जैसलमेर में कई तरीके हो काम करो तो विकास भी वे, जैसलमेर भी परेशान नी वे, तो विंड लाग सके। विंड में कोई समस्या नी है साहब, आप पंखा लगाओ कोई तकलीफ नी, विद्युत वो उतरी उतरी उत्पादन है, लेकिन मात्र सोलर लगा और आप जैसलमेर ने खत्म करना चाहो तो वो कई हालत में नी होने दो। भारत माता की, किसान धरा की।